भगवान केवल भाव के भूखा हे, सच्चा मन से पुकार लगा, देरी भगवान के आ देरी नहीं ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ सच्चा मन से पुकार नहीं लगात रहिस ते तो द्रौपदी तक कर घलोक नहीं पहुंचत रहिस गा भगवान। द्रौपदी मैया यानी चीरहरण होत रहा, दुशासन खींचत हे, ये पुकार लगाय लुगरा ल धरे धरे, रक्षा करो, रक्षा करो। जब आखिरी पल्ला बाचिस ना, त दुनों हाथ ला छोड़ दिस, समर्पण भाव से पुकार लगाइस। अब ते जान, मेरे पथ राखो गिरधारी, पुकार लगाइस। तब कन्हैया चमत्कार करिस, अइसे करिस, तहां तो लुगरा के धार लामे चालू हो गे गा। दुशासन लुगरा तीरत, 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 उही तीर आ गे रिहिस। फेर लुगरा हा नी सिराइस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त समर्पण भाव से पुकार लगाथे, आत्मा के पुकार परमात्मा तक पहुंचथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भोलेनाथ। देवा देवा गणपति देवा, बिगड़ी बना दे देवा देवा, ओ देवा देवा गणपति देवा, बिगड़ी बना दे देवा देवा, ओ देवा देवा गणपति देवा, बिगड़ी बना दे देवा देवा। प्रेम से बोले गजानन महाराज की जय हो। सीताराम भगवान की जय हो। सबले पहली पावन धरा, पावन ग्राम, पावन भुइयां, ग्राम मंदलौर सोनकर पारा के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमय माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, और आप सब तक के ये नान्हे आवाज ला विराट स्वरूप देवइया माइक मास्टर भैया, और दूर दूर तक के राम कथा परोसइया यूट्यूब चैनल मोर धरोहर चैनल के माध्यम से जन जन तक के कथा ल पहुंचइया यूट्यूबर भैया, आप सबों के श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार फिंगेश्वरी की तरफ से सादर नमन। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। आओ, कथा आरंभ करे से पहली एक बार जोरदार जयकारा बोलना है सबला। ताकत भा नी आए हे ते मन आ जा। कैसे? जयकारा लगाथा सब, एको झन नी आए, त वहू का काम के? त जोरदार जयकारा बोलना है सबला। हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। शीतला मैया की जय हो। गजानन महाराज की जय हो। अपन अपन दाई ददा की जय हो। अपन अपन घर वाला। वो देखे, मेछा वाला मन कैसन खुश होथे ला, हमर जय बोलात हे से कहा। त ये घर वाला के जयकारा नहीं हो ना, इकर काला जय बोलाबे। इहाँ दिन बुड़त तहान चक्की धर के उंडत हे। त ये घर वाला के जयकारा नहीं हो ना, त कदे घर वाला के जयकारा ए? ये शरीर एक ठिन घर ए, अब एक घर के भीतरी में ईश्वर अंश जीव अविनाशी, ये जीवात्मा बैठे हे ना इहाँ, अउ जीवन के कोई ठिकाना नहीं। जिंदगी एक किराए का घर है। ये शरीर ला काय बताइसे? घर बताए हे ना। एक न एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। जेला हमर हमर ए कहाथन, यहू हा हमर होने वाला नहीं हे। एला छोड़ के जाए लागी। अउ ये अपन रहे रहती, त एला भूंजे बर नहीं छोड़ती, ना गड्ढा में पटवाए बर नहीं छोड़ती। एला धरे धरे जातिस आदमी ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त वो परम पिता परमात्मा के जयकारा ना। आओ, जोरदार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। सबके हाथ में ताली अउ पानी में भगवान के नाम, ओतके हमर मन बर आशीर्वाद दे ददा। अउ कहीं नहीं चाहिए, सब ला ताली ल बजाना हे, अउ ओंठ चिपके हे, तेला उलाना हे, तब कथा मानना हे, तब हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा तेरा लालना, ला बने टांगो न वो गदर वाला हे। सन्नी देओल निकलथे ते नहीं देखे। हाथ ऊपर करके जोरदार। ओ यशोदा तेरा लालना, बड़ा नटखट छल छबीला, शीश तोड़ आया, मटकी फोड़ आया। खींचा तू। ताली बजा कहा, मैं देखथों तेला कहि देथों ना, हमला का डर परही, भगवान के भजन करे ल कहात हन, कोनो ल मारे पीटे ल नहीं कहात हन ना, सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम, तब कथा म आनंद आही ना। हमर गुरुदेव के आदेश हे बेटा, जिहां भी जात हा, पहिली भगवान के भजन करा लेबे रे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा ल कबे कि। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बार, लाइफबॉय, हमाम, जो, लक्स, साबुन के मारे दुकान नहीं धरे ते, रंग रंग के विज्ञापन में आथे ते। अनी बेंदरी निकलथे, बेंदरी हे एक झिन। सोनाली बेंदरी वो। तुम हुस्न परी, तुम जाने जहां, तुम सबसे हसीं, तुम सबसे जवां, सौंदर्य साबुन निरमा। नहीं आथे, ये शरीर ला धोए बा, एक ठिन अउ आथे साबुन। मम्मी, मम्मी, संतूर, संतूर। कइसे? ये शरीर ला धोए बर रंग रंग के साबुन ना, कपड़ा लत्ता ला धोए बर साबुन आगे हे। वहाँ निरमा आगे ते हा, वॉशिंग पाउडर निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा। कपड़ा लत्ता ल धोए बर रंग रंग के साबुन, टाइड, दाग ढूंढते रह जाओगे का? क्यों भाई साहब, चौंक गए? आथे नहीं? टाइड है तो व्हाइट है। बर्तन भाड़ा धोए बर साबुन आगे हे। बर्तन ला धोए बर विम बार, चुटकी में करे चकाचक। ले, पर मन ला धोए बर एक ठिन साबुन बताइस ना। हनुमान जी महाराज कहे लग गे, बेटा हो, सब झन सकला हो, त राम नाम के साबुन ला ले लो, अउ मन ला अच्छा रगड़ के धो, तब मन छक छक ले उज्जर होही। अउ उज्जर होथे तेमे कोन आ जाथे? राम जी। ए दुनिया के मन नहीं पतियाइस गा। ए का जानही भैया, बंदर क्या जाने अदरक का स्वाद का। तोर में राम हे, बजरंग बली ल कती। बजरंग बली कथे, तुमन नहीं पतियात बेटा हो, तुमन ला देखाय लागही, चीर दी छाती ल अइसे, पर, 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 पर। बजरंग बली चिरिस हे, मैं नहीं चिरों, तुमन मोर डहा ला गुर्री गुर्री झन देखो। बजरंग बली छाती ल चीर के देखा दी, अउ छाती ल चीर के देखाइस तेमे का दिख गे? बने गोठियाव ना। राम सीता के दर्शन होइस ना। काबर? मन निर्मल हे, तिहिंचे भगवान के वास होथे ना। तो आओ, भगवान ला विराजमान करे बर एक बार ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। हाथ ऊपर करके जोरदार, सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हो राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना। तुमन कइसे कवरेज क्षेत्र में बहिर हो जी? सबला भगवान के नाम लेना हे। छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कन्हो ल नी छोड़े। हाथ ऊपर करके जोरदार, सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम बोल। बोलहू तब बनही। भगवान के नाम ला ले बर लाज शरम पर्दा मत करो। ओकरे दिए जबान हे, अउ ओकरे दिए जबान ला, ओकरे नाम ला ले बर हमन सोचबो, त अगले जनम में अउ मौका मिलही? नी मिले। तब तो कई झन मन ला देखत हन, नहा डारे सो, खा डारे, कोंदा ए गा, कोंदी ए गा, का सेती? अरे मौका मिले रहिस ओ मौका ल गंवा दिस ना। त ये मौका मिले, वो मौका ल मत गंवा। बड़ा किस्मत से मौका मिलथे। तुलसीदास जी लिखे हे साहब, आवत एही सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिनु आई न जाई। जेकर ऊपर भगवान के दया हो जाथे, वो भगवान के कथा म पहुंच जाथे। अब जेकर ऊपर दया नहीं होथे, कतको प्रयास कर डारे, वो नहीं आ सके ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तब भगवान के नाम ले ले बर विचार मत करो। त कई झन मन के ये चलथे, त ये नहीं चले। अउ ये चलत हे त मुंह जुटे रहिबे त कहाँ भगवान के भजन हो सकथे? सबला भगवान के नाम लेना जरूरी हे ना। हाथ ऊपर करके जोरदार ताकत भर जयकारा बोलना सबला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, जय हो। शीतला मैया की जय हो। आहा। तब ले ठिकाना नहीं पड़त। कई झन मन जय कहे बर सोचथे, जय कइसे नाम लेते बोया? ओकर गुड्डू, यानी गुड्डू के पापा के नाम हे जय। अइसे त ओकर बर मैं उदाहरण बतात हंव। का होइस? तीन झिन माईलोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा। पेरा। अब पेरा डोहारे ल गे रही, ते मन काकर काकर घर वाली हे? उदय, जती अउ जनक। ये तीनों झिन के घर वाली मन पेरा डोहारे ल गे रहा। उतनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदय के घर वाली देख डारिस गा। अब जइसे उदय के घर वाली देखे हे, का कहत हे? "अये, उदय, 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 उदय के घर वाली।" ओकर बगल में जती के घर वाली, वो किलिबिली होथे, "का जती हे भाई, का जती, का जती हे, का जती?" जती के घर वाली। सबले छेव में जनक के घर वाली बोझा पेरा ल पटक दिस, अउ गुर्री बना रहिस हे ते साफी में मुसवा ल अइसे थपक के धर डारिस। अउ थपक के धरे त जनक के घर वाली का कहत हे, "ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव या थपक के, ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव थपक के, त ए नानमुन थोरे हे या, ए नानमुन नइ हे, त आहत जनक हे बही, आहत जनक।" आहत जनक के घर वाली देख। तीनों झिन मन सकलइस। ओ कहत, "ते कइसे तोर घर वाला के नाम ला ले देस?" ओ कहत, "ते कइसे तोर घर वाला के नाम ला ले देस?" उदय के घर वाली कथे, "उतनी जात रहिस तेला हम केहेन, उदय की की।" जती के घर वाली कथे, "हमू हा का न का की पूछेन, का जती, हम हमर घर वाला के नाम ला थोरे धर के बलाए हन।" जनक के घर वाली कथे, "हमू थपक के बताएन, धरे रहेन तेला, नानमुन नइ हे, आहत जनक।" तीनों झिन ल कोई किसम के दोष नइ लगिस, कोई किसम के डांट बोड़ी नइ लगिस। भोरहा में अपन घर वाला के नाम ल ले डारिस त, हम तो इहाँ भगवत कथा में बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन, अउ इहाँ भगवान के भजन कीर्तन करे घनी, जयकारा लगाए घनी कोनो नत्ता के नाम लेवा जात हे, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही? बल्कि जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही ना। तो ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना, झूम जा, मन आनंद हो जाए। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हो, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हो, हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा। फरहार तो होगे का वो? धुन आजो उपास हो। कइसे? काली सब तीजा उपास रिहिस, आज तो फलाहार कर डारिस का? अब आजकल के मन तो फरहार करथे। कइसे? फरहार कथे, काला कथे फरहार? फलाहार ना, प्रेम से बोल शंकर भगवान की जय। आदमी गोठिया नइ जाने जी, कई ठिन चीज ला, यानी फरहार करत हन कहा। फलाहार, फल के आहार करथे, वो नियम रहे रहिस, अब धीरे धीरे सब नियम मन हा नंदात जात। अभी शिव जी के भक्ति बढ़ गे, का सेती? अरे वो शिव पुराण ला सुन के, त ओकरो नियम ला भुला गे रहिस आदमी, हे ना। शिव पुराण ला सुनिस त शिव जी के भक्ति ह बाढ़िस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त माता मन तीजा उपास रहिस ते मन हा कई झिन मन नइ भजत। काली खा रहे, नइ खा हन दई, अइसे। त सब ला भगवान के नाम लेना हे ना, नाम में ताकत हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब तीजा उपास रहिस तब तो ये दे अइसे, ये तिल देखो नो, हाथ तो गजानन महाराज कहाँ के? तीजा उपास रहिस माता पार्वती, अउ तीजा उपास रहिस हे, स्नान ध्यान करे ल गे रहिस, अब्बड़ दिन ले तपस्या में लीन रहिस ना भगवान भोलेनाथ से। अरे शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति संतो, कैलाशपति सियाराम। शंकर भोला, शंकर भोला, कैलाशपति संतो, कैलाशपति सियाराम। पार्वती मैया, पार्वती मैया, तपस्या में लीन होगे, तपस्या में लीन होगे सियाराम। पार्वती मैया, पार्वती मैया, तपस्या में लीन होगे, तपस्या में लीन होगे सियाराम। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। माता पार्वती जब विवाह हो गे रहिसे, अब्बड़ दिन ले शिव जी अउ माता पार्वती तपस्या में लीन हो गे। आँखी काला मुंद के बैठे रहिस भगवान भोलेनाथ। अब भोलेनाथ के उहिच बुता हे ना, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम नाम दिन राती। भगवान भोलेनाथ रात दिन राम के नाम के जाप करत रथे। आँखी ल मुंद के बैठे रहिस भगवान भोलेनाथ। कार्तिक महाराज के जनम आ गे रहिसे, दुनों झिन तपस्या में लीन रहिस। माता पार्वती जब आँखी ल उघार के देखिस, भोलेनाथ आँखी ल मुंदेच रहा। माता पार्वती कथे, "ये तो आँखी काला मुंदे हे, एला नी उठात रहंव," कहिके माता पार्वती स्नान ध्यान करे बर गे रहिस। अउ स्नान ध्यान करे ल गे रहिस, अब्बड़ दिन ले तपस्या में लीन रहिस ना। अउ अब्बड़ दिन ले तपस्या करे रहिसे, त ओकर शरीर भर पूरा मैल ह जम गे रहा। एको कनिक समय तक के नहीं, हजारों साल ले भगवान के नाम के आराधना करे, तपस्या करे ना शिव जी अउ माता पार्वती। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अतका मैल जम गे रहिस। हाँ, भगवान के श्री चरण में लक्ष्य पटेल, समर्थ पटेल, मात्रा मिस्टेक हो जाही ते, समर्थ हरे ना? हाँ, समर्थ पटेल, रोहन पटेल, ऋषभ पटेल, आप सब के तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपए द्रव्य दान अर्पण होय। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आपके घर में रखे। नव्या सोनकर, गगन सोनकर, रियांशी सोनकर, प्रियांशी सोनकर, आप सबके तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपए द्रव्य दान अर्पण होय। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आप सबके घर में रखे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ए दे, बहुनी हो गे कथो। अउ आही अतकी जगह थोरे रही भाई। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया भैया, जय होवे तोर। जय हो भैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया भैया, जय होवे तोर। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर, दान के देवैया भैया, जय होवे तोर। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर। दान के देवैया भैया, जय होवे तोर। दान के देवैया भैया, जय होवे तोर। दान के देवैया भैया, जय होवे तोर। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर। दान के देवैया भैया, जय होवे तोर। जय होवे भैया तोरे, जय होवे तोर। दान के देवैया भैया, जय होवे तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती स्नान करे बर गी, अउ स्नान करे ल जाथे, त माता राम मन अब्बड़ अकन ले धर के जा रथे, डोड़का बोचा, नरिहर बूच, अब तात वाला हुआ थे, वहू में जोरा रथे, ओकर बाल्टी मन में देखबे, रंग रंग के। अउ ओतका रही त रही, अनी खपरा, खपरा ही लो, वो कइसनो टाइल्स वाला घर रहा, ओकर घर में खपरैल पाबेच ते। माता राम मन के घर। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब इकर नवहई ह थोड़ा अलग अलग किसम के रथे। छोकरा मन ताय, हनी तरिया म बूढ़ा उहल निका। ओ गोबर चटके रथे ते नी फेंका ददा। हऊ। ओ लइका मन ला लेके कहूं उसने नहा दी, ओकर गोबर हन फेंकाल धरे ना। एक हां बोर देथे, ओ निकाल देथे। अउ कभी भी स्नान करत हा, त बिल्कुल, यानी माता जी ले प्रणाम कर लेना चाहिए ना, गंगा मैया के प्रणाम करके स्नान करो, त जीवन के जतका दुख हे, तेला निवारण करथे ना, शरीर में रोग दोष नहीं आए। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ जे इसने चझरंग ले तरिया म कूद देथे, उही मन ला जोंक जोंक धरथे, ए दई, ए ददा, अइसे कहत कहत निकलथे। कहाँ तो नहा, चाहे गंगा के पानी में नहा, चाहे तरिया में, वहू ह त गंगा च गा, यानी जय गंगा मैया प्रणाम कर ले अउ स्नान करना चाहिए। स्नान करे बर गिस माता पार्वती, अब जइसे स्नान करे बर गिस, नहात रहिस त अतका मइल निकलिस, अतका मइल निकलिस, पता नहीं कतका मइल निकलिस। ते त रहेस का वो? आथे बबा दे। अब अब्बड़ दिन ले तपस्या करे रहिस, अब बिकट दिन ले तपस्या करे हे त कतका मइल सकला गे रहा, अब्बड़ अकन मइल के लोंदा उही जगह राख दिस। नहात नहात माता पार्वती ओ मइल के गुड्डू बना दिस। पुतरी। अउ पुतरी बना के, यानी अपन मइल ला, हे दई, अब्बड़ अकन मइल होगे दई, अइसे मइल ला सकेल के पुतरी बना दिस। अब पुतरी बनाइस हे, मुड़ी बना दिस, हाथ बना दिस, गोड़ बना दिस, नाक बना दिस, एकदम लइका बरोबर। अउ लइका बरोबर ओला बना के स्नान ध्यान करके माता श्रृंगार करे बर जब अपन कक्ष म गिस, त श्रृंगार करत खनी देखिस तब ओकर नख मन बाहर गे रहा। अब्बड़ दिन ले तपस्या म बइठे रहिस गा, नख ह बाहर गे हे, अउ नख बाहरे हे, तेला माता पार्वती उही जगह काटे ल धरिस, त इद्दे नहाक गे रहा, त हाथ ह एकदम नाजुक रहिस ना। नख के संगे संग माता के अंगरी घलो चक ले कटा गे। तर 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 लहू के धार बोहाय धर लिस, अउ जइसे लहू के धार बोहाइस, अरे पार्वती मैया, पार्वती मैया, लहू ला पोंछ भैया, लहू ला पोंछ सिया राम। नानकुन पुतरी में, नानकुन पुतरी में, लहू ला पोंछ भैया, लहू ला पोंछ सिया राम। नानकुन पुतरी में, नानकुन पुतरी में, लहू ला पोंछ भैया, लहू ला पोंछ सिया राम। हो मोला निक लागे तुलसी राम के कहानी ह तो, हो मोला निक लागे तुलसी राम के कहानी ह तो, हो मोला निक लागे तुलसी राम के कहानी ह तो, हो मोला निक लागे तुलसी राम के कहानी ह तो। राम के कहानी ह तो, हरि जी के वाणी ह तो, राम के कहानी ह तो, हरि जी के वाणी ह तो, मोला निक लागे तुलसी राम के कहानी ह तो, हो मोला निक लागे तुलसी राम के कहानी ह तो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। माता पार्वती के अंगरी लहू बोहाइस, तेला माता पार्वती वो पुतरी में ओकर होंठ में से लगा दिस गा, लिपस्टिक बरोबर। अउ जइसे माता जी के रक्त के धार वो पुतरी के ऊपर पड़िस, का घटना घटिस? अरे पुतरी से बालक बने, वो पुतरी रहिस हे, पुतला बने रहिस हे, ते पुतला से माता के रक्त के माध्यम से वो बालक बन गे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बालक के रूप में खड़ा हो गे, अने अउ नानमुन लइका नहीं, 6 साल के लइका कस खड़े हो गे। पाँव परत माँ, का बूता करना हे बता दई, का बूता करना हे बता। माता पार्वती कथे, ते का बूता करबे अभी लइका हस? नहीं दई, ते जे आदेश करबे, वो आदेश के मैं पालन करहूँ। माता पार्वती ओला चेता दिस, सब कथा ल सब जानत हो। अउ कहाँ नावा कथा पा जाबे? वही तो रामायण हे। अउ कहाँ नावा रामायण पा जाबे? खैर, एक झिन बबा ह कहत रहय गा, अत्याचार रामायण होथे गा का? अत्याचार। मैं कथों अत्याचार रामायण नहीं होय गा, त्रिदिवसी रामायण हे। ठीक नहीं केहों? आदमी 3 दिन अमटहा साग खाथे, दांत भोथराय ल धर लेथे। 3 दिन ते करेला साग ला रांध दे, मुंह कान ला टेड़गा करे ल धर लिही। 3 दिन ते आलू साग ला रांध दे ना, ओ, रात दिन उचला कांदा बरोबर उसन उसन के देत रथों। फेर भात बर कन्हो काबर नी कहाय कथों। रोजे दिन भात ला रांधत रथों। ले न एको दिन कोढ़ा ओढ़ा ल बोर डारो कि कथे। कइसे? तइसने भगवान के कथा हे ना। भगवान के कथा उच्चे, कथा कहइया बदल जथे, ओकर शैली बदल जथे। त आदमी मन काला देखथे? कथा कहइया के शैली ला। आलू भांटा उच्चे, रंधइया के शैली बदल जथे। कन्हो मस्त चुपचुपहा रांधथे, त त कन्हो निच्चट पचपचहा, माड़ी भर झोर, इहाँ काट ले बोर। बखानथे घर भर के मन, इसने कन्हो साग ला रांधही। रंग रंग के, एक ठिन तो भंडारा में वहाँ भांटा साग रांधे रहा, भांटा साग। ओकर चानी हा ए दे, अउ ओकर ढेंठा, त ओकर ढेंठा ल अइसे धरे हो ना, तब अइस ओ लेबल। एक ठिन घर में तो वहाँ खेड़हा साग दे रहा, खेड़हा, वो कटोरी भर बेड़हा माढ़े रहा। मैं देखों, एला घर वाले लेगे बर दे दूं, कइसे ते खा खानी सोचों गा, माने कदे डहर ले खाओं। अइसे रहे रहा वो तीन फकिया। एक ठिन ला मुंह डहर लेगो, त दू ठिन ह। अइसे घलो के। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सब झिन मन खा खुआ का हे, कन्हो ल सुस्ती झन लागे, कन्हो ल ओंघासी झन लागे कहिके टाइम टाइम में एक खुराक देत रथे। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन। फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो ना। तो गजानन महाराज के प्रादुर्भाव के कथा आप मन के बीच में यानी अभी रखत रहेन, काबर ओकर परब में आए हन ना। अभी महाभारत कथा आप मन के बीच में रखबो ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। पहली ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो। झूम जा, मन आनंद हो जाए। हो राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो गा। चोकोबार कथो। हाथ ऊपर करके जोरदार। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो गा। राम नाम गा लो जी, कृष्ण नाम गा लो। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम। हो राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो, राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, ओ ताली बजा। ऐसे ही कर दे। सबला भगवान के नाम ले ना, शुरू ल बताओ ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना, कन्हो ल नहीं छोड़े। अब छोकरा मन तो भजबे नहीं करे गा, नहीं भजे, तेकर सेती तो भोगत हन, वहाँ श्राप दे दिस, अरे भगवान के भजन ला नहीं करत हा, जा रुखवा 12 महीना के दाढ़ी में छा, नहीं भजिस तेकर सेती। तुमन ला बने चिकन चिकन बना दिही दई हो। कतका कन लाथे तेला हमन जानथन। हाँ? अउ तहू मन, जे मन नी भजही ते मन कहात। वो पीका वीका फूट जाही, मैं बता देथों ना। सब ला भगवान के नाम लेना है। हाथ ऊपर करके जोरदार। हो राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो, राम नाम गा लो गा, कृष्ण नाम। मोबाइल ला छोड़ो ना। मौका मिले हे, ओला मत गवाओ ना। मैं शुरू ल बतात हों ना। एकरे कर भेज देबे पहली शुरू। वो लाइव चलत हे ना। सबले पहली शुरू एकर कर भेज देबे। आज ओमे नंबर वंबर हे, सब देख डारबे तहन। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। अभी हम संउहा थन ता, डुप्लीकेट मन में झपा रहे। यानी सबला भगवान के नाम लेना है। राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो, राम नाम गा लो गा, कृष्ण नाम गा लो। मौका नहीं मिले भैया तोला बार बार गा। बोलो रघुराई, बोलो राधे श्याम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, बोलो रघुराई, बोलो राधे श्याम। ताली बजा के बोलो सीताराम, हो ताली बजा के बोलो सीताराम, हो ताली बजा के बोलो सीताराम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। अरे द्वारकापुरी में, द्वारकापुरी में मोरा कृष्ण कन्हैया। कन्हैया। लिख, गोवर्धन सिंह ठाकुर के तरफ से भगवान के श्री चरण में 201 रुपये द्रव्य दान अर्पण होए हे। आजा, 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 आजा। गणपति। गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। आजा, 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 गणराजा। सबसे पहले तो होती है तेरी पूजा, सबसे पहले तो होती है तेरी पूजा, इस जहां में नहीं है कोई तुमसा दूजा, इस जहां में नहीं है कोई तुमसा दूजा। गौरी के लाडले, गौरी के लाडले शंकर के दुलारे आजा, गौरी के लाडले शंकर के दुलारे आजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। गजानन गणपति भक्तों के सहारे आजा, गजानन गणपति भक्तों के सहारे आजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे आजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। आजा, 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 गणराजा, आजा, गणराजा। बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। हो, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा, बीच मझधार में अटका हूँ किनारे लाजा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आओ, महाभारत कथा। अरे द्वारिकापुरी में, द्वारिकापुरी में मोर कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया, सिया राम। द्वारिकापुरी में, द्वारिकापुरी में किसान कन्हैया, किसान कन्हैया, सिया राम। द्वारिकापुरी में, द्वारिकापुरी में सुंदर समय बिताए भैया, समय बिताए सिया राम। द्वारिकापुरी में, द्वारिकापुरी में सुंदर समय बिताए रामा, समय बिताए सिया राम। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। द्वारिकापुरी में कृष्ण कन्हैया राज करत समय बितात हे ना। हाँ, भगवान के श्री चरण में मोक्षराज पटेल रामा कुर्रा से, रुचिता पटेल भेंडरी से, भान सिंह पटेल मंदरौद से भगवान के श्री चरण में 60 रुपए द्रव्य दान अर्पण करे। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौरक्षण भंडार आपके घर में रखे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। कृष्ण कन्हैया द्वारकापुरी में राज करत समय बितात हे, कोई प्रकार के चीज के कमी नहीं हे ना। 16,108 पटरानी कन्हैया के, 16,108, आठ झिन पटरानी अउ 16,100 झिन मन हा सब शरणागति से बिहाव करे हे ना। शरणागति, भौमासुर दानव, 16,100 कन्या ला काल कोठरी में डाल दे रही, तब भौमासुर दानव ल मार के 16,100 कन्या मन ला छोड़ाय रही। ते मन सब के सब कन्हैया ल कहे लगे, "कन्हैया, हमर मन के मेकअप मन सब उजड़ गे कन्हैया, अब हमर मन सन को बिहाव करही? ले न कन्हैया, हमर मन सन बिहाव कर ले ना, हमन तोर शरण में हन, तोर शरण में हन, तोर शरण में हन।" ओतका झिन ला अपन शरण में राख लिस ना, शरणागति विवाह। 16,108 रानी कन्हैया के, हमन एके झिन के फेयर लवली मर जात हन। हाँ? ओकर 16,108 पटरानी अउ सब झिन मन फरमाइश करती, त कदे दहा ला पुरती। तेकरे सेती वहाँ कल्प वृक्ष लान के जगा दिस। ले, कहीं चीज मांगना रही, त ये कल्प वृक्ष कर जाहू, अब कल्प वृक्ष कर कहीं भी चीज ला मांगना है, मांग लू। का, त जाती त सब के सब वो कल्प वृक्ष कर जाय, फेयर लवली कहात हन, भद्द ले गिर जाव। फेयर लवली कती, फेयर लवली गिरती, कन्हो लुगरा कहात हन, लुगरा गिर जाती, कन्हो सांटी कहात हन, सांटी गिर जाती। काबर? अब पति मन काय? नारी बर पहली शुरू पति ह देवता रही, देवता। पति पहली काय रहाय? देवता। त आजकल आधुनिक जमाना हे, का होगे? पति देव, एक अक्षर कम होगे। देव, लुगरा देव, ब्लाउज देव, चूड़ी देव, है नी, कंगन देव। अब आजकल तो सबो चीज ह सेट वाला हे, सेट। कोई भी चीज ला लेबे त बिना सेट के नी मिले ना। हव, कंगन सेट, चूड़ी सेट, अलमारी सेट, बिहाव में वो सब पूरा सेट रहे रथे। अब बिहाव होथे त बिहाव घर में सबले ज्यादा खुश कोन मन रहे रथे? बिहाव घर में सबले ज्यादा खुश कोन रथे? छोकरी के सास होथे नी ते ह। जे सास बनत रथे ते सास अब्बड़ खुश रथे। काबर? अब काम बूता करे नी लागे, महीना डेढ़ महीना कम से कम काम बूता करे नी लागे। अब रांध के देवैया आथे कहिके ओकर सास अब्बड़ खुश रहे रथे। अने महीना भर ले तो अपन पड़ोसी मन कर जा जा गोठियाथे। वो सास हा, "आई, हमर घर बड़ा जोरदार हे वो, हमर बहू हा। अने चंद्रमुखी ए कथे, चंद्रमुखी। मस्त, अच्छा हे," अइसे कहिके गोठियाथे पहली शुरू। एक महीना बस के वो चंद्रमुखी हा। अब जइसे महीना ले बीती, दूसरा, तीसरा, चौथा, साल भर कहूँ बीत गे, हाँ, त उही हा पड़ोसी कर जाके काय कथे, "चंद्रमुखी नी हो दीदी, सूरजमुखी ए," कथे, "सूरजमुखी।" अब जहाँ दू चार झिन लइका आगे, तहन तो भइगे, न चंद्रमुखी हे, न सूरजमुखी हे, ये ज्वालामुखी हे दीदी, ज्वालामुखी हे कथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त नारी बर पहली पति देवता रिहिस हे, अब आधुनिक जमाना में एक अक्षर घट के पति देव होगे ना, तब तो रंग रंग के फरमाइश करत हे, का से का नी मांग डारे। पहली जमाना के मन कोई चीज के फरमाइश नी करे। अउ कोई चीज के फरमाइश नी परे, तेकर सेती, यानी गाना बना रही, "खिनवा नइ मांगव मैं हा, ऐंठी नइ मांगव मैं हा।" कोई चीज के फरमाइश नी करे रहे। आघू म एक एक ठिन लुगरा में साल भर ला काट देतिस। एती ल देख ना तई, एक्सक्यूज मी, ए दहा ला देख कथों, एती ल देखबे त कथा समझ में, अंते ल देखथा। कई झिन ला कोई मतलब नी रहा। वो जतका बेले आ रथे, कई झिन मन, सबो झिन कथा सुने बर थोरे बइठे हे जी। एकर सब झिन अलग-अलग सोच के आ रथे। कन्हो, वाह, हमर संगवारी आय होही भइया, ओकरे संग गोठियाबो, ओकरे बर आय रथे। हाँ? कई झिन मन, वाह, मजा आथे भइया, मजा आथे कि केहे बर आय। हैं? कई झिन मन वो देखे ला आय रथे। "आई, ये बड़ा कन पहिने हे, फलानिन घर के आय।" तहन ओला घर में जाही, तहन गोठियाही, "आई, वो फलानिन के ओकर बेटी ल नी देखे, हाँ, ये वाला पहिने हे, काय कथे, गुलबंद।" उही ल देखे बर आ रथे कई झिन मन ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तै मौका मिले, कहाँ, कहाँ घर जात हस वो? अही लइका ल छोड़े ल जात। हाँ। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त रंग रंग के फरमाइश ना आजकल तो, यानी पहली जमाना में कोई चीज के फरमाइश नी रहा, ओकर घर वाला जइसे राख देतिस तइसे रहि जाय। अब आज का झन पूछ ददा, "मोर बर ले दे ना राजा, फरमाइश होगे। का से का नी मांग डारत हे, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बा, अउ बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर। कइसे? अब वो फरमाइश ला पूरा नी करबे त नी रहा। हाँ, ये रिमा फोसको, तोर असन कतको को बाहर दूसरा ल बना लेथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कन्हैया सबके इच्छा ल जान के कल्प वृक्ष लान के जगा दे हे। अरे कल्प वृक्ष से, कल्प वृक्ष से सब मांग किए भैया, मांग किए सिया राम। कल्प वृक्ष से, कल्प वृक्ष से सब मांग किए भैया, मांग किए सिया राम। आन संगवारी ते राम भजन गाले, आन संगवारी ते राम भजन गाले, वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना, वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना। आन संगवारी ते राम भजन गाले, आन संगवारी ते राम भजन गाले, वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना, वादा करके आए हवस रे, माया मा भुलाए हवस ना। यहू डहर के बाबा मन, सबसे निवेदन हे, भगवान के नाम ला ले बर मत विचार करो ना। ये जीव जब दुनिया मा आथे, त किरिया खा के आथे ना भगवान करा। माता गर्भ भीतरी में रथे, अब्बड़ तकलीफ पाथे, घिटी कंधिया, उहाँ थोरे लगे हे लट्टू वट्टू, ना हाइलोजन फाइलोजन कहीं नहीं, घिटी कंधिया, त कहाँ तो जाय ल सका, ना कहीं करे ल सका। तेमे एक कनी कइसे हालत डोलत रथे, तेला ओकर महतारी मन कहत रही, "आई, ए लइका खेलत हे, त इहाँ प्लेग्राउंड हे, तेमे लइका खेलही, एक कनिक जगह नहीं हे ना।" त दुख पाथे त भगवान कर जाके निवेदन करथे, "मालिक, मोला इहाँ निकाल ना गा, मोला इहाँ निकाल।" त इहाँ निकल के काय करबे रे? तोर भजन ला करबो। सबके सब किरिया खाए हन, अउ इहाँ आके सबके सब माया मोह म भुला गे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त ये मौका मिले हे, वो मौका ल मत गवाओ ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो भगवान कन्हैया के 16,108 रानी ना, सबके इच्छा पूरा करे बा, कोई भी चीज के फरमाइश ला पूरा करे बा, कल्प वृक्ष लान के जगा दे हे। अउ हमन एक के झिन के फरमाइश ला पूरा नहीं कर सकन। वो 16,108 झिन के फरमाइश पूरा करे बा, कल्प वृक्ष लान के जगा दिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कन्हैया के ओकर बहिनी, जेकर नाम हे सुभद्रा, प्रेम से बोल सुभद्रा मैया की जय। जब ले कन्हैया कर ले अर्जुन के बारे में सुने हे, तब ले ओला मन मंदिर में बसा डारे हे। ओकर गुणगान ला सुनिस ना, त तो सुभद्रा अपन हाथ ऊपर करके जोरदार झूम जा, मन आनंद हो जाए। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, हो गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, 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 गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। प्रेम से बोल गोविंद गोपाल भगवान की जय हो। तो कन्हैया के बहिनी सुभद्रा मन मंदिर में अर्जुन ल बसा डारे हे, अउ अर्जुन ल पति रूप में प्राप्त करे बा रात दिन भगवान भोलेनाथ के पूजा में लगे हे गा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हौं भोले बाबा, भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हौं भोले बाबा, भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हौं भोले बाबा, भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करत हौं भोले बाबा। नरिहर सुपारी अउ बेले पतिया, नरिहर सुपारी अउ बेले पतिया, मैं तो तोरे पूजा करथों महादेव दिन रतिहा ओ भोले बाबा, भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। धरे बेल पान नरियर हूम गुलाल दूध दही गंगा जल धर के झमाक झमाक रेंगत रेंगत भगवान भोलेनाथ के मंदिर में पहुंच चले जात हे सुभद्रा मैया। सात सहेली ये बगा, सात सहेली ये बगा। राजा घर के कारोबार, का चीज के कमी हे गा? हाँ, चले जात हे भगवान भोलेनाथ के मंदिर में, बेल पान नरियर हूम गुलाल दूध दही गंगा जल धर के। कतका जोरदार बना दे भगवान ने तन ला। रेंगबे त हाथ ला अइसे अइसे करे लागथे, अइसे। ओ देखो रेंगत तेला, ओ दूसरा ल देख, ते रेंगथस त का चटका दे रथस। ओ साजा ल उठा सन हो जाही गा। रेंगबे त बिल्कुल, ए दे, ए दे। रेंगबे त बिल्कुल हाथ ला अइसे करे लागथे। कन्हो लकड़ी वकड़ी जार रथे, ते मन ला देखबे, एक हाथ में लकड़ी ला अइसे धर रथे, एक हाथ में लुंगात रथे। ए बहिनी, हम त अग्नि बारे, हम त अइसे नइ करे। हाथ रही त अइसे अइसे करे सकबे, अब ए नइ रही त। कतका जोरदार बना दिस भगवान ने तन ला। हाथ बना दे हे, गोड़ बना दे हे, यहाँ ते बिन कब्जा कपाट, बिन कब्जा के लब ले मुंदाथे, बट ले उघरथे, लब ले मुंदाथे, बट ले उघरथे, ऑटोमेटिक। धुन एको झिन ला अइसे तीरे लागथे, चल रे मुंदा अइसे कहिके। अउ अतकी इच्छा मुंदाथे त नींद परथे, इच्छा मुंदाथे त नींद परथे। धुन इहाँ कोन बटेर के सुत दे रथे, हम तो इसने सुतबो के। टेटरा निकल जाही ना, भोरहा म झर रही रहे। कतका जोरदार बना दिस भगवान ने तन ला। ओतका ल बनाए हे, बनाए, हाथ ला बनाए हे, तेमे एकर नट बोल्ट कस दे। अइसे करत बनही कि एला सोच कर दे रहती त कहीं करे सकते, कहीं नइ कर सकते। सुना, अंगरी फिट कर दे हे, अंगरी। ये अंगरी मन में नख फिट हे, नख। अउ ये नख हा 12 महीना बाढ़त हे, तेला काट काट के फेंक देथन। अउ उसने कहूँ ये दांत हा कहि देतिस ता, ले न हमू तोर शरीर के अंग हन, हमू 12 महीना बाढ़बो। खीसा बरोबर निकले रहे रखी। हो त रोजगार गारंटी में जातिस, तेला कुदारी धरे नइ लागतिस। अरे कहाँ जात हा? रोजगार गारंटी में, त कुदारी आ, ये देख, अतकिच में काम चल जातिस ना। कतका जोरदार बना दिस भगवान। कैसे तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया, कैसे तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया जी। हाय गा बनाने वाला, हाँ जी बनाने वाला, कैसा तन को बनाया। हाय गा बनाने वाला, हाँ जी बनाने वाला, कैसा तन को बनाया। कैसे तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना, कैसे तन को प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। सुभद्रा सखी सहेली संग भगवान भोलेनाथ के मंदिर में चले जात, शिव जी के भक्ति करत। हमें बताओ ना, आजकल शिव जी के भक्ति अब्बड़ बढ़ गे हे ना। जे मंदिर में आघू पांच झन नइ जात रहिस हे, उहाँ पचासों भीड़ पाबे ते। शिव पुराण ला सुन के सबके मन में शिव भक्ति जाग गे। शिव पुराण प्रदीप मिश्रा हो, सुकुरदुम हो जाथा। ओकरे कथा ल त सुन के सब झन के मन में शिव भक्ति जागिस हे। यानी एक लोटा जल, समस्या हल। अतका दिन ले नइ रहिस, वो तो सदा दिन हे, पर आदमी अपन विश्वास ल खो दे रहिस हे, तेला शिव पुराण के माध्यम से जन जन के बीच में लानिस ना। अब गरीब के देवता भगवान भोलेनाथ, ओकर बर कहीं चीज के जरूरत नइ हे, कहींच नइ हे। नरिहर ल चघा दे, भोलेनाथ खुश। नरिहर घलोक नइ हे, बेल पत्ता चघा दे, भोलेनाथ खुश। बेल पत्ता घलोक नइ हे, धतूरा के फूल ल चघा दे, तभो भोलेनाथ खुश। अउ धतूरा के फूल नइ मिलत हे, त कई झन मन ओकर फर ल चघा देथे, ले, गड़त रख, तभो भोलेनाथ खुश। अउ कहींच नइ मिलत हे, त एक लोटा पानी ल धर के जा, भल भल ले रितो दे, भोले, खल खल ले धो ले, रगड़ के धो ले। आने देवता ल ते नइ छीये ल सकस। आने देवता के ते मंदिर में जाबे त वहाँ ग्रिल लगा दे रथे गा। ओ फूल ल छीतबे ते नइ जाय। लेकिन विश्व के कन्हो भी मंदिर में चल दे, भोलेनाथ के कोई प्रकार के निषेध नइ हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ सबके मनोकामना ल पूरा करत हे भोलेनाथ, तेकर सेती ना आज ओकर भक्ति बढ़ गे हे ना। सब कोई मनोकामना ल पूरा करत हे, तब तो वह जवान छोकरा बोलबम जात हे। जवान छोकरी सावन सोमवारी उपास रथे, का सेती? वरदान मांगथे, अउ वरदान ल सफल करत हे, तब एकर पूजा होत हे। अउ वरदान ल सफल नइ करतिस त ओकर पूजा होतिस? नइ होतिस ना। जवान छोकरा मन जा रहिथे, ते ह बोल बम, एक से एक नारा लगाथे, बोल बम, बोल बम, ए हो, काय हो, भोले बाबा की जय हो। गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कहिया। कदे कर करिया हे? उसने में घुसिया के भोलेनाथ, एको घांव ढील दी ढोड़िया ओड़िया। ओ बोल बम वाला मन बर कथे। अउ कई झिन बोल बम वाला मन काबर जाथे? ओ गांजा पिए बर जाए रहिथे। धोखा म। भगवान कसम, हमन कई झिन मन ला देखथा, हव, गांजा नहीं पूंजी हे, भोलेनाथ के पूंजी हे से। अब भोलेनाथ के पूंजी हे, वो दूसरा पूंजी नहीं हो, मैं बतात हंव। वो तो हलाहल जहर ला अपन टोंटा म रोक के देखाय जी, ले ते डेमोक्रेट ला टोंटा म रोक के बता। आदमी नशा करे बर भगवान ला आड़ ले लेथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ तो हलाहल जहर ला पिए हे, ते डेमोक्रेट ला पी के बता, ओकर बबा नहीं बांचे, बता दी, मर्डर हो जाही ओकर। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त कई झिन मन जाथे उसने बोल बम, ओकरेच बर जा रथे। मैं कई झिन ला देखे हंव। ए डहर के मन ला नहीं जानन भाई, कदे डहर के मन करथे ते, आने आने डहर के मन आ रथे त देखथन। अउ कई जगह जात रथन त ओ रद्दा रद्दा में पूरा फाकर फाकर करत रथे। ओकरेच बर बोल बम जात कई झिन मन। हमन कहत हन वहां भगवान भजन करे बर जात हे, भगवान के भक्ति में जात हे, भक्ति में नहीं जात हे, वो शक्ति में जात हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, ईशा धनंजय तन्मय भूमिका प्राची यादव परिवार के तरफ से 51 रुपए द्रव्य दान अर्पण होय हे। एक बार जोरदार ताली बजा दो अइसे दान दाता मन बर। कान्हा सोनकर धारिया चारामा से भगवान के श्री चरण में 21 रुपए द्रव्य दान अर्पण होय। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गोलक्षणी भंडार आप सबों के घर में रखे। स्वर्गीय समारू राम पटेल, स्वर्गीय जानाबाई पटेल की स्मृति में कुमारी ईशानी पटेल, जानवी पटेल मंदरौद से 51 रुपए द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। कुमारी गीतांजलि पटेल, अंकित पटेल, सूरज पटेल बारना से भगवान के श्री चरण में 31 रुपए द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। सीमा पटेल, कान्हा पटेल, चर्रा कुरुद से भगवान के श्री चरण में 21 रुपए द्रव्य दान। कुमारी रेणुका पटेल कंवर धमतरी से भगवान के श्री चरण में 20 रुपए द्रव्य दान। चैत नवरात्रि में 5 दिन ले रहे कंवर में, अन बहुत बड़े चंडी माता हे। बोल चंडी मैया की जय। चंडी माता हे ना उहाँ, त वो चंडी माता में रोज दिन आय, अइसे काय कथे ओला? आंगा देवता, हव, आंगा देवता आती तहन सबके सब मन झूमे रहा, ओ देखत रहा। हमर डहर नहीं होय गा, त वो हमर डहर के मन गे रहा। ये का करथे भैया ये मन? आंगा देवता झुलात रहा ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनेक प्रकार के देवी देवता हमर ससुराल डहर। घोड़ा दौड़त दौड़त आथे ते ठाकुर देवता के बाजा बाजथे तहन वो घोड़ा दौड़त, एती ल देखो न दई हो। ये डहर ला देखो तब कथा समझ में आही ना। हाँ। ठाकुर देवता के बाजा बजाथे तहन वो घोड़ा दौड़त दौड़त चल देथे। जे जगह ओकर ठउर रथे ते जगह देख। कई जगह कई प्रकार के प्रमाण रही रथे ना। अपन अपन देवी देवता के मानता हे ओका। प्रेम से बोल शंकर भगवान की। हाँ। भगवान के श्री चरण में कुमारी प्राची सोनकर, तुसिका सोनकर, कुमारी आरू सोनकर, आप सबके तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपए द्रव्य दान। राजेश कुमार सोनकर, तृष्णा, मात्रा मिस्टेक हो जाही ते गलती हे, क्षमा हे। त्रिशांत कुमार सोनकर और पुष्प सोनकर समस्त परिवार के तरफ से भगवान के श्री चरण में 51 रुपए द्रव्य दान अर्पण हो, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गोलक्षणी भंडार आप सबके घर में रखे। तन्मय पटेल, कुश पटेल के तरफ से 105 रुपए द्रव्य दान अर्पण हो, भगवान मनोकामना पूर्ण करे। एक बार जोरदार ताली बजाओ अइसे दान दाता मन बर। राहुल बांदे, पायल बांदे, जानवी बांदे, आपके तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपए द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गोलक्षणी भंडार आप सबके घर में रखे। हो गया क्या? प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के भगवान के भजन हो जाए, फिर कथा प्रसंग में गोता लगाबो ना। गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे गोविंद राधे। सब ला बोलना हे ना, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। अरे सब कोई बोलहू तब कथा म आना नहीं दे ददा हो। ओकर नाम ले बर विचार मत करो ना। गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। भजे बर सबके सब भजत हे, नी भजत कि नी कहंव, सबके सब भजत हे, लेकिन कई झिन मन कइसे भजत हे? त ते भगवान के भजन करत हस, तेकर आवाज कम से कम कतका होना चाहिए? कम से कम अतका होना चाहिए कि ते भजत हस, तेला तोर कान ह सुने, अउ ते भजत हस, तेला तोरे कान नी सुनत हे, त ते भजत हस, ढोंगही मारत हस। त ढोंगही नी मार रहना, हाथ ऊपर करके जोरदार। गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे गोपाल, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे, राधे राधे गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे, राधे राधे गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे, गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। प्रेम से बोल गोविंद गोपाल भगवान की जय हो। सुंदर। सुभद्रा भगवान भोलेनाथ के मंदिर में चले जात हे, बड़े जान के मंदिर हे ना, बड़े जान के घंटा लगा हे, अने ठन न न न, नानकुन थोरे ठिनिन ले वाला, बड़े जान के घंटा, घंटा नाद करो तब जोरदार, तब दुख के नाश होथे, दरिद्री के नाश होथे, अनेक प्रकार के वायरस नष्ट हो जाथे। शंखनाद करो तब जोरदार, तब दुख के नाश होथे, दरिद्री के नाश होथे। त आजकल के पंडित मन शंख ल धर रथे, ओकर बक्का नी फूटे, वो बक्का नी फूटता ते शंख। घंटा ध्वनि बाजे, आरती मन में गात रथन, त अनेक प्रकार के रोग दोष के निवारण हो जाथे ना, घंटा नाद होथे त, अने अनेक प्रकार के वायरस ह नष्ट हो जाथे। कोरोना, वो कोरोना लगे रही त सब झन मन 12 बजे थारी ल पीटे रही, वो कोरोना भागही कि कइसे? ये धार पीटे रहे हो नहीं? थारी ला वो, कोरोना लगे रही त। अउ जब ले कोरोना लगे रहिस हे, हमर असन कलाकार ला बड़ा मरना हो गे रहिस, भगवान कसम। वो कहाँ तो जाय नहीं सकस गा। सबके केवल घाटा होइस हे, काकरो फायदा नहीं होइस। अउ काकर मन के फायदा होइस हे, मंजन बेचइया मन। भगवान कसम, वो 5 रुपया के 150 में बेचे, कतका फायदा कमा दिस, ओकरेच मन के फायदा होइस गा। अउ ओला ले हे, जे आदी होगे ते कहाँ जाही? चाहे छोकरा हो, चाहे छोकरी, डोकरा हो, चाहे डोकरी, जे एक घाव, कई झिन आदमी मन काक सेती मरिस जानत हो, मंजन नी मिलिस तेकर सेती मर गे। तगा, वो कोरोना में थोरे मरे हे, कई झिन मन बिन मंजन के मर जाते हैं, गैस्ट्रिक होगे। अब कइसे करही? रोज दिन बोजे का आदत हे। माता राम मन के खतरनाक नशा हे मंजन। वो सुत के उठथे मंजन ला दबा। हमर गांव के मन दई हो, तुमन मोला गुर्री गुर्री ध्यान दे, हमर गांव डहार के बात हे। वो सुत के उठथे मंजन ला दबा देथे, भगवान कसम। सुत के उठही मंजन ला दबाही, काम बुता म लगे हे, ते कहीं गोठिया डरो, कदे कले गोठिया, चाहा बना डरे सो। त काबर इसने मंजन ला दबाए होबे? काम उसरथे कथे ले। वो मंजन ला दबाही त काम उसरही, बिन मंजन के ओला काम बुता नी उसरी। कई झिन मन ला लिपे घनिक देख डारबे, घर दुवार ला लिपाथे, मंजन ला दबाए हे। अउ मंजन ला दबाए त वो कहाँ थूके ल जाही? उही कर चिरिक ले थूक देथे, अउ ओला सरेर देथे। अउ उही पोतनी देवता घर ला पोताथे, त कते जगह ले देवता के वास होही? मंजन में लिपही तिहाँ भगवान रही, गोबर में लिपाथे तिहाँ भगवान के वास होथे ना। सुरहीन गाय गोबर में तिहाँ लिपाथे, ऊंचे भगवान के वास होथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ई सब चीज ला सुधारना हे का? कथा काला कथे? जेमे जीवन के व्यथा मिट गे, ओकरे नाम कथा। एक झिन के अभी नवा नवा बिहाव हो का रिहिस हे, उसने मंजन ला दबा रहा गा। ओकर ससुर खेत ले आइस, अब खेत ले आते साथ किही, बासी वासी हाबे ओ। मंजन ला दबाए हे ते कति जगह ले गोठिया। ओकर ससुर कथे, हो सकथे, नवा नेवन्निन हे, गोठिया बर लजात हे किहिस गा। अनी जइसे बासी लान के दिस, ओकर ससुर कथे, का साग? का साग? अब साग ला बताए बर मुंह लुलाए लागी। आलू, आलू। अउ जइसे आलू किही, जतका दबाए रही ते पच पच ले। ओकर ससुर कथे, "ये ददा, अभी ये हमन ला मंजन ला खवात हे, बाद में वो का का ल नी खवा डारही।" ओकर परिवार ह टूट गे ते। त नशा परिवार ला तोड़ देथे ना, ये सब से बांच के रहा। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सुभद्रा भगवान भोलेनाथ के मंदिर में पहुंच गे। अब भोलेनाथ के मंदिर में जाके धोवा धोवा चाउर, बेल पत्ता, यानी गंगा जल से अभिषेक करे लग गे गा। भगवान भोलेनाथ ला निवेदन करे लगे, "हे भोलेनाथ, मनोकामना पूर्ण कर दे प्रभु।" काबर? सबके मनोकामना ल ते पूरा करइया आस, मोरो मनोकामना ल पूर्ण कर दे। कन्हैया मोला बताए हे अर्जुन के बारे में, वो अर्जुन ल मोला पति रूप में प्रदान कर दे। भगवान भोलेनाथ का निवेदन करत हे, अउ आत्मक पुकार परमात्मा तक पहुंचथे जी। सच्चा मन से पुकार लगा देरी हे, भगवान के आ देरी नहीं हे ना, ते सच्चा मन से पुकार लगा। भगवान राम ही केवल प्रेम पियारा, अउ जान लेही जो जाननिहारा। भगवान केवल भाव के भूखा हे, सच्चा मन से पुकार लगा देरी, भगवान के आ देरी नहीं ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ सच्चा मन से पुकार नहीं लगात रहिस ते तो द्रौपदी तक कर घलोक नहीं पहुंचत रहिस गा भगवान। द्रौपदी मैया, यानी चीरहरण होत रहा, दुशासन खींचत हे, ये पुकार लगाए लुगरा ल धरे धरे, "रक्षा करो, रक्षा करो।" जब आखिरी पल ला बाचिस ना, त दुनों हाथ ला छोड़ दिस, समर्पण भाव से पुकार लगाइस, "अब ते जान, मेरे पथ राखो गिरधारी।" पुकार लगाइस, तब कन्हैया चमत्कार करिस, अइसे करिस, तहां तो लुगरा के धार लामे चालू हो गे गा। दुशासन लुगरा तीरत, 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 उही तीर आ गे रिहिस। फेर लुगरा हा नी सिराइस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त समर्पण भाव से पुकार लगाथे, आत्मा के पुकार परमात्मा तक पहुंचथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भोलेनाथ शंभोनाथ, भोलेनाथ शंभोनाथ, तेरे चरणों से प्रीति मत तोड़ना, तेरे बिन, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा भोलेनाथ, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा शंभोनाथ, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा भोलेनाथ, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा शंभोनाथ। भोलेनाथ, शंभोनाथ, तेरे चरणों से प्रीति मत तोड़ना, तेरे बिन, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा भोलेनाथ, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा शंभोनाथ, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा भोलेनाथ, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा शंभोनाथ, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा भोलेनाथ, तेरे बिन नहीं लगता दिल मेरा शंभोनाथ। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। सच्चा मन से पुकार लगाए लग गे सुभद्रा, यानी प्रभु मोला अर्जुन ल पति रूप में प्रदान करो। त आत्मा के पुकार परमात्मा तक पहुंचे लग गे। भगवान भोलेनाथ के ए दहा ला देखो माता हो, एती ल देख ना वो। हाँ, ए दहा ला देखहू तब कथा समझ में आही ना। कहे जेला कोई मतलब नहीं हे ना, वो अपन गोठेच बात हे। का बात? अब्बड़ दिन में मिले हे। तुंहर गांव डहर कइसे हे? वो उहिच में लगे। अब्बड़ दिन में दिखत हस बहिनी। अउ तीजा पोरा तिहार नी रतिस ना, तब बेटी बहिनी मन एक संघरा नी सकलाय सकतिस जी। पहिली के सियान मन ये परब ल रखे त काबर रखे हे? सब बेटी बहिनी मन एक साल में एक घांव तीजा पोरा के दिन सबो के सबो संघर जही। भले करू भात ल खाथे, पूरा गांव भर के ल खा डारथे। आबे नोनी हमरो घर, ओकरो घर चल दे, ओकरो घर के जमई डार। अउ उहां ले ओकर फूफू दिख गे, ओ कहाथे, "नोनी, कब के आए हस?" "काली आए हंव दीदी।" "हां, त हमरो घर आबे, करू भात खाबे" का। ओकरो घर जाके खा डारही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पेट ह बड़े नहीं होय, माता मन के हृदय बड़े होथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये तीजा पोरा के तिहार के कारण से सब, अब वहां देखो, मिस कॉल दे डारिस एक झन। आह कर हे तेहा। वो फोन में कांटेक्ट होगे। इधर तो हवों, मैं आगू में बइठे हंव कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इधर आ जाना वो। तोरे तो गांव हे, इहां थोरे पूरा ससुर हे। हैं? सब बेटी बहनी हे, ए डहर आ जा कथों, तोर संगवारी ए डहर देखत। मेरा फ्रेंड है, भागा, ऐसे की। हैं? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, धनेश्वर साहू परसवानी से भगवान के श्री चरण में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आपके घर में। इति आ जा कथों, इहाँ डहर हाबे बइठे। अब्बड़ बेर के कांटेक्ट करत हों। कोन हरे वो ओकर फ्रेंड? ओला बला। आओ। कथा सुनतिस त भइगे, वो अपन मगन होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ दिन होगे नी मिले हन कि गोठियाए बर बलात हे बिचारी। अब साल में एक घांव आथे जी, बताओ ना, तीजा पोरा साल में एक घांव आथे, बेटी बहिनी मन साल भर में एक घांव मिलथे। अउ ओकर बाद अउ कभू मौका नी मिले। राखी बर कई झिन मन राखी ला भेज देथे, निया त नी संघर सके, इही मन हरे का। इकरे मन करा मिस कॉल आत रहिस। आओ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जाना जाना है ना, अब वो दे, वो डहर जाना है का? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। आओ, कथा प्रसंग में गोता लगाथन। तो आत्मा के पुकार परमात्मा तक पहुंचे लग गे, सुभद्रा पुकार लगाथे, भगवान भोलेनाथ के आसन डोले लग गे गा। ये दे डोलाथे जी, ये दे डोलाथे, ये दे डोलाथे जी, ये दे डोलाथे ना, ये दे भोले के आसन डोलाथे, ये दे भोले के आसन। अरे डगमिग डगमग, भगवान भोलेनाथ के आसन डोले लग गे। अउ आसन डोलिस त तो माता पार्वती कहे लग गे, "ए डोंगरी भसक जाही का महाराज?" "ए डोंगरी भसक जाही का?" भोलेनाथ कथे, "नी भसके, त कइसे हालत हे डोंगरी ह महाराज के?" भगवान भोलेनाथ आंखी मूंद के बइठे रहा, पार्वती मैया कहे लग गे, "मान ले, मान ले मैं भोलेनाथ, ये दे, आंखी काला मूंद के बइठे हों, अब ये पार्वती हे, मैं भोलेनाथ हों, ये पार्वती, ये ह नंदी, ये नंदी, नी देखत हस, से की करथे तेला। अउ ओ हमर जटा ल निकले हे ते हरे, बीरभद्र। हाँ, देव रे, गरजत रथे, तेला नी देखत।" अब पूरा स्टोरी ल बताबे त समझ में आथे ना। मैं भोलेनाथ हों, ये पार्वती, हाँसबे झन पार्वती, नी त मोर तपस्या बिगड़ जाही। यानी भगवान भोलेनाथ आंखी काला मूंद के बइठे हे, आसन डोले लग गे गा। अउ आसन डोलिस त तो पार्वती मैया कहे लगे, "महाराज, ए डोंगरी भसक जाही का वो? कइसे हालत हे डोंगरी ह?" भोलेनाथ कथे, आत्मा के पुकार ला सुन के परमात्मा के आसन ह डोलथे पार्वती। सच्चा मन से कन्हो पुकार लगाथे, तब मोर आसन डोलथे। माता पार्वती कथे, "त कोन पुकार लगात महाराज? जा न ओला दर्शन दे दे।" कन्हैया के ओकर बहिनी सुभद्रा, जे मोला पुकार लगाथे, अर्जुन ल पति रूप में प्राप्त करे बर, त जा न महाराज दे दे कि मोला जा का जरूरत, उहां त स्वयं नारायण विराजमान हे ना। जिहां स्वयं नारायण विराजमान हे, त वो काबर तोर पूजा करत हे महाराज? सुभद्रा, जब स्वयं नारायण विराजमान हे, त तोर पूजा काबर करत हे? त ओकर कर थोरे कही वो, अपन भाई कर थोरे कहितिस। त मोर कर मैसेज करके बतात हे, तेला मैं ह बताहूँ ओला। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तीसरा माध्यम के रूप में मोला पुकार लगा हे भगवान भोलेनाथ। आसन को छोड़ शिव त्रिपुरारी मंदिर में प्रकट हो जाते हैं। आसन को छोड़ शिव त्रिपुरारी मंदिर में प्रकट हो जाते हैं। आसन को छोड़ शिव त्रिपुरारी। हे संगी राम के नाम ला गा ले तैं। हे संगी राम के नाम ला गा ले तैं। जिनगी के नइ हे ठिकाना रे, जिनगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे तैं फेर भइया, पछताबे तैं फेर भइया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। हे संगी राम के नाम ला गा ले तैं। हे संगी राम के नाम ला गा ले तैं। जिनगी के नइ हे ठिकाना रे, जिनगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे तैं फेर भइया, पछताबे तैं फेर भइया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। बिन भक्ति जीव नहीं तरे, भज ले तैं राम हरे। राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन ले तैं मनवा रे। ओ राम के भक्ति मा जीवन के मुक्ति हे, सुन ले तैं मनवा रे। पछताबे तैं फेर भइया, पछताबे तैं फेर भइया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। हे संगी राम के नाम ला गा ले तैं। हो संगी राम के नाम ला गा ले तैं। जिनगी के नइ हे ठिकाना रे, जिनगी के नइ हे ठिकाना रे। पछताबे तैं फेर भइया, पछताबे तैं फेर भइया, ये चोला तोर तर जाही ना। ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना, ये चोला तोर तर जाही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ ल कहे लगे माता पार्वती ह, जा न महाराज, जाके सुभद्रा ला आशीर्वाद दे दे। भोलेनाथ कहे लगे मोला जाय ल नी लागे, काबर उहाँ स्वयं नारायण विराजमान हे। भगवान भोलेनाथ आँखी ल मुंदिस, भगवान कन्हैया ल पूछे लगे, कन्हैया, कइसे करों? पति रूप में प्राप्त करे बर अर्जुन के, अर्जुन ला पति रूप में प्राप्त करे बर सुभद्रा मोर आराधना करत हे। कन्हैया कथे, ये तो मोरेच लीला हे कि। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। मोरे लीला हे, पास कर दे कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान भोलेनाथ आशीर्वाद दे दिस, अउ आशीर्वाद दिस त कन्हैया अर्जुन अउ सुभद्रा दुनों झिन के विवाह करवा डारिस, अउ ओकर विवाह सफल होइस। त सुंदर हस्तिनापुरी में समय बितात हे, ए डहर देवलोक में देवता मन उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, इकर मन के नाचा देखत रहा, नाचा। उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, ये मन डांसर निकली। हाँ, वो मन नाचत हे, अउ चित्ररथ पेटी मास्टर, हा हा हू हू ढोलक अउ तबला बजइया। ये मन सब रात दिन उहीच बूता म लगे रहय। यानी रात दिन बजात बजात हलाकान होगे। एक दिन चित्ररथ कहे लग गे, जेला चित्रसेन घलो कथे ना, चित्ररथ कहे लग गे सब बाजा गाजा बजइया मन ला, रोजे दिन इहीच बुता करत रथन भइया, एको दिन छुट्टी उट्टी मांगबो कि, एको दिन छुट्टी उट्टी मांगबो। सब झन मन कथे, बने ल कहत हस, नचइया मन घलो कथे, हव, रोजे दिन हमन नाचत रथन, एको दिन तो हमू मन ला छुट्टी देती। इहाँ किसान हा एतवार के दिन काम बुता ल छोड़ देथे, संडे, एतवारी का सबके काम के छुट्टी रथे, हमर मन के काम के एको दिन छुट्टी नइ हे, त हमू मन छुट्टी लेबो कहिके सबके सब देवराज इंद्र कर चल दी। देवराज इंद्र ल जाके कहे लग गे, चित्ररथ कहे लग गे गा, आवेदन धर के गिस। हाँ, आवेदन धर के गिस त कहे लग गे, कइसे पेटी वेटी ल तुमन कहाँ कर दे हो? गाना बजाना ल छोड़ के कइसे आत हो? त देवराज इंद्र ल बता दिस, आज गाना बजाना बंद करबो, आज ले 2 दिन के हमन ला छुट्टी दे दे। रोजे दिन गाना बजाना करथन महाराज, एको दिन हमू मन ला समय देव। देवराज इंद्र कथे, सही बात कहत हो, सबके काम में छुट्टी रहे रथे, तुहरे काम में एको दिन के छुट्टी नइ हे। त ए दारी तुमन ला छुट्टी दे देबो, अइसे कहिके। अउ अभी छुट्टी बर तो आदमी कतका मरे जात हे, मत पूछ ददा। अउ शिक्षाकर्मी मन तो चांटे असन छुट्टी लेथे, भले तनखा बढ़ाए ऊपर बढ़ाव, त छुट्टी ल घलो बढ़ात। लइका मन के एक हाथ होगा, ओकर मन के छुट्टी कतका नइ बाहर जात। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। एक महीना तो लइका इसने छुट्टी में बिता डारथे गा। वहाँ दशहरा अवकाश मिलही तेहन गए, फुर्सत रही, 24 दिन, 20 दिन, 25 दिन, लइका पढ़े ल भुला गे तहन। कोन कक्षा में पढ़थस बाबू? सातवीं। ले तो का का पढ़ा हे, कोन जनी का? सब ल भुला जात हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। देवता मन कहे लग गे, देवराज इंद्र ला चित्ररथ कहे लग गे, हमन ला छुट्टी दे दे महाराज, हमू मन हा, यानी रोज दिन उच बुता करत हन, एको दिन हमन ला समय दे दो। देवराज इंद्र कथे ले, ठीक हे, तुमन ला छुट्टी मिल जाही, त काय करहू? घूमे ल जाबो कि टूर वूर जाबो कि टूर, अउ टूर जाबो तेकर बर बस वस किराया कर, हमर मन कर कहाँ पैसा को, ते किराया कर, ते राजा हमर मन बर किराया कर। देवराज इंद्र कथे, त काला किराया कर डारो? यानी कुबेर के पुष्पक विमान ला किराया कर ले। पुष्पक विमान, ओ समय हेलीकॉप्टर हे ना, ओमे डीजल लागे, पेट्रोल लागे, मन के गति से चलने वाला वाहन हे ना। कुबेर कर ले पुष्पक विमान ला बुकिंग कर डारिस ले, ठीक हे, कुबेर के पुष्पक विमान तुहर मन बर बुकिंग होगे, उही म तुमन टूर चल दुहू। अउ टूर चल दुहू के बात चलत रही ततकी बेरा बीना बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत हे राम। बीना बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत हे राम। हो बीना बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत हे राम। बीना बजावत हरि गुण गावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम, नारद मुनि चले आवत हे राम। हो नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। हो राम नाम के टिकट कटा लो, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के ताली ल बजाओ तो हमें सुरुल के हो ना, सबके हाथ में ताली, अउ बानी म भगवान के नाम, ओतके हमन मन बर आशीर्वाद हे ना। अउ ताली ल बजाओ, नित बड़ा विचित्र घटना घट गे रिहिस ते हा। का होइस? एक घांव ये दुनों हाथ झगरा होगे कथे, डेढ़ी हाथ अउ जौनी हाथ, दुनों हाथ झगरा कर डारिस, अउ झगरा करिस ते में डेढ़ी हाथ एक महीना ले हड़ताल में चल दिस। ले, हम काम बूता नहीं करेंगे कि। एक महीना ले सबो काम बूता के मारफत जौनी हाथ ऊपर पड़ गे गा। ये हलाकान होगे, भगवान कर चल दिस, रिपोर्ट लिखा दिस। ओ तो एक महीना होगे गा, काम बूता नहीं करत हे। कोन हा? ए डेढ़ी हाथ हा। का के सेती हड़ताल कर दे हे। भगवान पूछे लग गे डेढ़ी हाथ ला, कइसे रे डेढ़ी हाथ, काबर काम बूता ल छोड़ दे हा? त तो डेढ़ी हाथ कहे लग गे, देख ना गा, अच्छा अच्छा बूता बर इच्छा अघवाथे का, बने बने बूता बर इच्छा अघवाथे, कहीं धरे धुराए बर रथे इच्छा, खाए खुआए बर इच्छा, पाँव परे बर इच्छा, पूजा करे बर इच्छा, अउ हमला एक कठिन बूता बर लेगथे का? हमला एक कठिन बूता बर लेगथे, त कम से कम धरम के काम में जान, सत्संग में जान, तिहाँ दुनों भाई मिल के ताली बजा दे। पूजा पाठ करत हे, त पूरा नी लेगही त नी लेगही, कम से कम आधा धुरिहा ल तो हमला लेग जाय, तब हम काम बुता ल करबो। भगवान किहिस जौनी हाथ ला, कइसे रे जौनी हाथ? ये डेढ़ी हाथ कहात हे, ते बात ला मानबे नहीं। त मानबो कहिके उही दिन निवेदन करिस ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त ताली ल बजा जोरदार, मैं बतात हों ना। अरे दोनों हाथ उठा लो। वो भजन अच्छा कहात हे, जब तक के नहीं उठाहू तब तक। अब लइका धरे ते मन मत टांग। काबर दोनों हाथ ला टांग दिही, वो लइका कहूँ उलंड जता। हाँ, त ओकरो बर बता देथे, ते त आघू म लइका धर के बइठे, अनी तोर आघू म बइठे, तेकर पीठ ल अइसे थोपबे। भजन घलोक हो जाही कथों, अउ लइका घलोक बांच जाही। अउ का? जइसे हो भगवान के भजन करे हे ना, हाथ ऊपर करके जोरदार, दोनों हाथ उठा लो। जेकर जेकर दू दू ठिन हाथ हे, ते मन दोनों हाथ ला उठा। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, और भगवान के नाम में ताली वही बजाते हैं जिनके दोनों, काकरो तीन ठिन होही। है न? हाथ ला उठा जोरदार, हाथ ला उठा नो। योगा होत रथे त नहीं कहत रथे, "जय हो बाबा रामदेव", दोनों हाथ ला टांग दे। यानी हाथ ऊपर, अउ जे हाथ ला उठाही, मैं बतात हों ना, जे हाथ ला उठाही, यहू डहर कथे, अइसे करथे, हाथ ला उठाबे तब बनही। सबला हाथ ऊपर करना, जे हाथ उठाही, उही ल भगवान उठाही। ले अब तरक्की दिही कथों गा, तरक्की, प्रमोशन होही ना। हाथ ऊपर करके जोरदार, दोनों हाथ उठा लो, एक दूजे से मिला लो, अरे जमकर ताली बजा लो, नसीब तेरा जाग जाएगा, नसीब तेरा जाग जाएगा, नसीब तेरा जाग जाएगा, नसीब तेरा जाग जाएगा। दोनों हाथ उठा लो, एक दूजे से मिला लो, अरे जमकर ताली बजा लो। आहा, देखो। ताली बजा लो, मौका मिले हे। मैं शुरू ले बताओं ना, रोज मौका नहीं मिले, जीवन के कोई ठिकाना नहीं है। दोनों हाथ उठा लो, एक दूजे से मिला लो, अरे जमकर ताली बजा लो, नसीब तेरा जाग जाएगा, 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 नसीब तेरा जाग जाएगा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। सब ला बोलना है ना, जय जय गुरुदेव। कोन हे? गुरुदेव कहाथे। गुरु के नाम लेना है ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी। चतुर्भुज सिरकट्टी आश्रम, जिहां ले हमर गुरुदेव अतका झिन कीर्तनकार ला हमर छत्तीसगढ़ में दीस। हमर गरियाबंद जिला में जतका कीर्तनकार हे, हमर छत्तीसगढ़ में कन्हो जगह नहीं हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ उही गुरु के प्रसादे आज जिहां नहीं तिहां जात हन ना, ओकरे आशीर्वाद लगे हे ता। हाँ? हमर छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला में जतका कन कीर्तनकार हे, ओतका हमर छत्तीसगढ़ राज्य के कोनो जिला में कोई कीर्तनकार नहीं हे ना। काकर प्रसाद से? उही गुरु महाराज के ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जय जय गुरुदेव, जय जय श्री राम, राधे राधे। राधे राधे कहूं तहन का बोलना हे सबला? श्याम से मिला दे। राधे राधे। कोन?